मन्ने नहीं बेरा, मारे को रहने दो तेरे आड़े। कटर रांड। चल, निकलो। हे भगवान, कित जाऊं मैं? माँ बाप मेरे नहीं, और कौन किसके चाचा ताऊ होवे? आज के जमाने में कोई किसे का चाचा ताऊ नहीं। और जो मन्ने अपने माँ बाप समझे थे, उनने मैं घर तै काढ दी। इस जिंदगी में जीण तै बढ़िया तो मैं मर ही जाऊं। की करे है यो? भाई, छोड़ दे मन्ने। ये मन्ने भाई भी कह है, our new कह छोड़ दे, मरण दूं तन्ने? क्यों मरे है, बता दे। भाई, मन्ने मर जाण दे। इस जिंदगी में, इस दुनिया में मेरा कोई भी कोनी। ए, मरणा किसी समस्या का समाधान कोनी हुंदा। क्यों मरे है तू मन्ने बता, मन्ने भाई कह दी तन्ने मेरे ती, तो बता तेरे दिल में के है, क्यां तै मरे है? जब तू इतनी कहवे ना भाई, तो ले सुन। सारे रिश्तेदारां हाथ पाँव जोड़ लिए, भाई इसका ब्याह कर दो, हैं? और सारे नाटते हैं, के करूँ मैं बता। स्याणा, न्यू कहा करे, रिश्तेदार रिश्ते करवाया करे सै, तो रिश्तेदार भी के इसी तिसी करावें। उम्र भी तो कितनी होगी। अर फेर रही बात, यो थोड़ा खाण पीण में चट्ठा सै, ज्यां तै माड़ा इसा लागे सै। खाण पीण में, इतना खाण पीण में गाळां ही पड़्या रहे, हैं? दारू न्यू पीवे। ये नशे करे सै ना, तो सारा बदनामी ठा राखी सै। गाम में नालियां में पड़्या रहेगा, तो कुण रिश्तेदार रिश्ता होण देगा? कोई आओ भी गा ना रिश्तेदार, तो भी भांजी मारणिये मिलेंगे। वो है, जब कोई कर भी दे, फिर क्यों किसी छोरी का नाश करे है? हाँ, यो टूक दे देगा, हैं? घर न टेम तो अपने आगे कोनी बढ़दा, तो बहू आगे बढ़ जाएगा। अर कलेश बाजेगा, डांडा बाजेगा घर में, जिब अपना ही जी दुख पाओगा। पाणा है ही भी पाणा, और फिर घणा पाणा है यार, क्यों किसी की जाई डोबी। हैं, डोबी। सही कह सै। हैं, कदे भी न्यू कोनी भाई, नेड़ लायक की ने गोज में तो कदे 200, कदे 300, 500 लेके न गाल में पड़्या पावा है। तेरे तो गोज में तो काढ ले सै, मेरे पेटी में तो काढ ले सै पिलसण के, अर हाँ कोनी भरदा। घणा बेवड़ा है। इब घर के पीसे किसके धर के आवां? इब न्यू बता, ये बड्डा है, इसने छोड़ के राजेश का किस तरह ब्याह करां? देख स्याणा, करणा तो पड़ेगा। वो काम धंधा लाग रहा सै, बढ़िया पढ़्या लिख्या सै, अर आज फौज में लाग गया, हैं, अर यो तो उसके तो करनी तैयार है, वो तो क्यों नौकरी लाग रहा फौज में? तो और यो हांडण में, उससे का रिश्ता ले ले, न्यू सै बहू तो कम तै कम घर में आ जाएगी, हैं? न्यू भी आहो भाई, माँ बाप ने सब तै घणी सोची है, बेटा बेटी जवान हो पछे ब्याह आ जा, सारी सोच मिटी जाए, हैं? अर यो छोरा मैं तो कई बार समझा दिया, समझदा कोई नहीं। ये तो जानवरां की जिंदगी जीवेगा, अर आपां ने भी जानवर बना के छोड़ेगा। जिनके बालक ऐब करे सै ना, उनके माँ बाप तो मौत मरे सै, यो हमने भी मारेगा। समझ लिया, मन्ने पीट भी लिया तो भी ना मान रहा। पिट्टी जा चाहिए, हैं? और फिर जब उसका कर देंगे, लोग न्यू भी घणी पाओ, देख, बड्डा रख लिया, छोटना गधड़ी कर दिया। लोगां का तो स्याणा थूक भी लोण का काम सै, किसे बल भी लो चाहे, उन्ने छोड़, लोगां की परवाह ना करे। अर छोरे का रिश्ता लेके बढ़िया सा, अर उसने ब्याह ले, न्यू सै मेरा काम तै पैंडा छूट जाएगा, अर टीकड़े पोण तै पैंडा छट जाएगा। आगी समझ में? वा तो ठीक सै, ले काम तै तो पैंडा छूट जाएगा, फिर इसका के करां? इसका के करणा सै? आपां जीवां सां इतना खा लेगा टुकड़े आड़े, पाछे ये ना ठोकर मार देंगे बहू बेटा। अरे अब कै दिन बैठे रहांगे, बिरान होगा, मेरा जी दुख पाओ भाई, अपना छोरा न्यू बिरान होंदा ले। तो के इलाज सै? जी तो मेरा भी घणा ही दुख पाओ सै, हैं? काल भी उन बिल्लू और कबारना को उस खालिए में पड़्या था, मैं मूत राख्या अर माखी भरभराट करे थी, 14 कुत्ते बैठे थे पूरे उसके धोरे। के करां, इस साली टेंशन बेरा ना गोज में इसा के घाल रहा था अनपूता। इसकी टेंशन तो मन्ने दिन रात रही जा, कदे के गेल भिड़ ना ले। हैं? भिड़े भी कोन सै, रोज पिट के आओ सै, कदे कोई मारा तो मुंह या तो चिंता है, और गाल में जाऊं, सारा गाल मुंह लाने मिले मन्ने इसके। कोई इलाज कोनी, ये दिमाग के कीड़े होया करें औलाद। और कही थी इस तरह माता पढ़ ले, पढ़ लिख के ने, और बतलक ने मैं बताऊं तने, तने बेरा सारा। मैं समझांदा ना, जिब ताई भी रोले कर दी मन्ने। छोरा ना हांडण ध्यान डाला, मन्ने बेरा था, जिस संगत में बैठा था, इसका एक दो छोरा गेली लाग रहा था ना, वो बालक बढ़िया कोनी थे ना। सुभाष हर का धोरे बैठ्या करदा यो, जिब तो मन्ने न्यू कह्या करदा, उनका धोरे जाके पढ़ूं सूं, मन्ने के बेरा यो सारी रात उड़े दारू पीवे सै। तो मन्ने सारा बेरा पड़ जांदा गाम में, भाई ये छोरे काम के कोनी। अर इन धोरे ना बैठण दिया करे, अर मैं खंदा जिब तो फट देणी टाइट की पड़ती, मैं ठीक सै। उनका तो उत्ती के बाज रे सै, म्हारे भी बजवा दिए। और के होगा? तो गलत छोरयां गेली बैठेगा तो यो हाल होगा, जिस तरह अपने गेली हो रहा है। ये मेरी काम की बात सुन ले, जो हो रहा सै वो तो देखी जाएगी, कर्म का लिखा कोई ना मेट सके। कोई बढ़िया घर बार और अच्छी तहकीकात करके ना सुथरा रिश्ता ले आइयो छोरा का। तेरे के घर बार ना, भगवान की दया तै अपना छोरा नौकरी लाग रहा है, घर भी बढ़िया है, बालक सुथरे देखांगे, बढ़िया संस्कार के देखांगे, और घर का अपन के लेना है? मैं न्यू कहूँ सूं, घर का नहीं कहंदी मैं, तेरा समझ में कोनी आई। घर बार लाणा बाणा सब किमे तहकीकात कर लिए, कदे गए गुजरे टकरा ज्या। ठीक सै। रिश्तेदारां की कहूँ सूं। देख, रिश्तेदारी में तै रिश्तेदारी काढांगे। हाँ। वो तो उननै बेरा है, अलाव ल्यावां कोई, कोई भाई, कोई करवाए दे। अच्छा, रिश्तेदारी में रिश्तेदार लिकड़े पाछे टाबर बढ़िया ही पा। दबेड़ा घर का पाओगा। दबेड़ा फिर बेरा हो भाई, किसा कौन टाबर हो रिश्तेदारी में। हाँ, बस मैं या ही बात समझाऊं थी। हाँ, ना इस बात की चिंता ना कर, सारा दाऊ मांड फिर क्यों जीप करा छोरा ब्याह। क्यों बैल कोन किमे, राजेश में भी बढ़िया है। भाई तो बात सै, यो एक का बतेरा बैली तो। आज तो आया भी ना सै, तड़के उठ जाएगा था, लकड़ की टूक ताई का काम कोनी खाण का, खेरा कड़ै रोंदा हांडै सै करमा नै। बेरा कोनी, आप खान को हमने खान दे। उन्हें देख्या, कदे कोई पीटदा हो ना उसने। पीटण दे, कई एक बार छुटा छुटा जाऊं मैं, कई एक बार डंड भरूं उसके। सही कह सै, घर में दो अन्ने छोड़न नहीं किते, चोरी भी करण लग गया तो। जीणा ऐसा चोरी, बैली है, किसा नलका ठाए लिया, के चोरी नलका ठाए लिया, किसा की पाड़ लिया यार। तो तारया करो जी, बात करो। हाँ, तो भाई यार, ये तो तू आ रे, मेहमान नहीं आते तो तन्ने जानते होएगा तो गीत है। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोरगड़ी भाई गोरगड़ी, सासू छोटी बहू बड़ी। चलो बेटा। माँ, मेरे तो काढ दे टिक्का। अरे। तेरे भी टिक्का काढ दे। और तेरी शादी करा सै, ईंट मार के, अर तेरा माथा फोड़ दूं। अरे। अरे उरे तो टिक जा, उठे तन्ने मारी जाए तो उठे भी दुआई दी। मेरी क्या गलती है? न्यू ना ले। तो भाई, डीजे वाला मेरा गाना कौन लाया? मैं क्या करूं? बता जाता तो। किते तो टिकण दिया कर हमने, न्यू ना जा। मैं भी बहू को मुंह दिखाई जाऊंगा। इसी बिरान माटी करा की छोरे ने, के करूं भाई? आजा। चलो, सुथरा काम हो गया। भाई, यो तो हो गया सुथरा काम। मेरी बात सुन, मैं तन्ने एक बात बताऊं, इस बड़ला का भी किमें कर ले ख्याल। भाई, बड़ला क्यों किसी छोरी ने रोबे है, के करा इसका? तुम देखा कोनी किस तरह हो रहा था? इसका नू शर्म ना, माँ खड़ी सै, ताई खड़ी सै, बाप सै, भाई सै, के है? अरे वो तो मन्ने भी दिखा है, किते नशा मुक्ति केंद्र में भेज दे, उठे छूट जाएगी। इब्बे तो उम्र सै इसकी, यो भी लपेट्या जाएगा, अर ना तो सारी उम्र दुखी होगा और तेरा जी खागा। भाई, एक बार दवाई तो थी, कोई नहीं आराम होया उसते भी। आराम दवाई नहीं, नशा मुक्ति केंद्र में छोड़ दे इसने महीने 20 दिन। हाँ भाई, इब के फायदा है? छोटा तो ब्याह ही दिया, बड्डा रह गया, नू जाणा किते जिक्रा करा भाई, छोटा ब्याह दिया, बड्डा किम किम पहले होगा जिब्बे रहा। अरे जिब्बे कहूँ, इसने किते दिखा ले, जब भी दारू दुप्पा छोड़ देगा ना, तो कोई ना कोई छोड़े ओड़ी दूसर पा जाएगी और घर बस जाएगा इसका भी। भाई, ये जोड़ दो हाथ, ब्याह का जिक्रा ना करो उसका। और नू काम कर, इसने चाहे कित्ते छोड़, यो दारू कोन छोड़े। चलो ठीक सै भाई, मैं तो ज्यादा कहूँ था, नू था, छोटला का घर बस गया, इसका भी बस जावा ना, तो जिंदगी भर जो सै दुखी होगा। तो कै दिन काट दिया हमने, कै साल काट दिए दिन के। हैं, माँ किते न किते छोड़ दे तो बने जाए इसकी बात, किते न किते रिश्ता करांगे, फिर कोई नहीं। घणी बार समझा दिया, कूट भी घणा ही दिया। भाई, संगत का असर हो, इसकी संगत ही खराब। अरे संगत तो खातर तो यो काम हो गया, वो तेरी भाभी ताई कंधा या इस ताई कंधा, वो उछल की पड़ दी। ठीक सै। छोरे तो ना बैठण दे। ठीक सै, कोई बात कोनी। नू सै भीतर ने जा भाई, ब्याह का काम सै, और मैं भी चालूं। भाई, शर्म सी आ मेरे को, जा, जा भीतर ने। तू वो अरे तो जाना तो पड़ेगा फिर। बहू सै फिर भाभी कोनी। बैठे। ना, चा कोनी पीऊं, मैं भी जाऊंगा। हाँ, मेरे भाई। ठीक सै भाई, तू बन ले, इसका ब्याह कर दे। एक बात तो है, चांद ने ऊपर तो देख्या करदा, आज इतना नजदीक तो देखण का मौका मिल्या है। ना जी, तम किसी बात करण लाग रहे हो? जो मेरे दिल ने मंजूर करया ना, मैं तो वो कहण लाग रहा हूँ। मेरी फ्रेंड ना सही कहा करती कि एक पति ना अपनी बहू की बहुत तारीफ करया करे, और मन्ने आज वाही चीज पाई। ना जी, इसा तो कुछ कोनी। मन्ने आप सुंदर लागे, जबे बड़ाई करी है। यो तो आपका बड़प्पन है कि मैं थमने इस लायक समझी। और मन्ने तो इन बातां खातर टाइम में कोन लाग्या, पढ़दा पढ़दा नौकरी लाग्या, अर इब अपनी ड्यूटी करूँ हूँ। तू बता अपनी लाइफ के बारे में किमें। बस, थमने तो बेरा ही है। मेरा आगे पाछे कुछ कोन्या, बस इब तो जो कुछ भी हो ना, थमे हो मेरे। नैना, आज तो तन्ने या बात कह दी है, पर आज पाछे ना कह दिए। जो मेरे माँ बाप हैं ना, आज तो वे तेरे माँ बाप हैं। ठीक है जी, तम चिंता ना करो, मैं अपने माँ बाप की सेवा बहुत अच्छी तरह करूंगी। थारे तै कोई शिकायत का मौका ना दूं। ठीक है नैना, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। अर तन्ने किसी भी चीज की जरूरत हो ना, तू अगर माँ तै कह दिए, 2 मिनट में वा चीज तेरे आगे होगी। ठीक है जी। जय हिंद सर। जय हिंद। राजगीर? हाँ सर। ऐसा है, अपने बॉर्डर के ऊपर लड़ाई छिड़ गई है, आतंकवादियों ने हमला कर दिया और तेरी जो आज छुट्टी कैंसिल करी जा है, और तू तुरंत आके यूनिट में रिपोर्ट कर। ठीक है सर। ठीक है। किसका फोन था जी? वो ऑफिसर का फोन था, ये कहवैं थे आपकी छुट्टी कैंसिल होगी। छुट्टी कैंसिल होगी? पर कुछ दिन तो रुक जाते। देख नैना, फौजी का यो धर्म हो है, पहले धरती माता, उसके बाद अपना परिवार। नैना, तू उदास ना होवे, तू उदास हो जाएगी ना, तो मैं लड़ाई कुकर लड़ूंगा, मेरे पैर कमजोर हो जाएंगे। तू एक फौजी की पत्नी है, तन्ने न्यू उदास होना शोभा कोनी देंदा। अर तू मन्ने हंस हंस के विदा कर दे, ताकि मैं सही ढंग तै लड़ाई लड़ सकूं। अर एक काम कर, ये मेरा बैग पैक कर दे। रुक जाओ ना जी, कुछ दिन में चले जाइयो। नैना, इस दिन का मन्ने बहुत दिन तै इंतजार था, अर तू मन्ने रोके ना। आज मन्ने मेरी धरती माँ बुलावै है, मन्ने अपना फर्ज पूरा करण दे। ठीक है जी, थम जाओ, पर मैं थमने रोकती ना। बस इतना याद राखियो, एक फर्ज थारे आड़े भी है। नैना, तू चिंता ना करे, मन्ने बेरा है, मैं यो गया अर यो आया, अर युद्ध खत्म होंदे ए मैं 2 महीने की छुट्टी लेके आऊंगा। तू मेरा बैग पैक कर दे। ठीक है। बहुत सुथरा काम हो गया, मालिक की दात, निफराम होगी बेटा ब्याह की। एक यो और जा सुधर जा ना, दारू पिल्ला मेरा, तो के बेरा भगवान किते। माँ। हाँ बेटा। बाबू। अब बेटा कुकर बैग ठाई हांडै सै तू? वो माँ, फोन आ गया मेरा, और मन्ने जाना पड़ेगा। हाँ रे बेटा, इसा तावला? के बात भाई? तो ब्याह खातर तो छुट्टी देंदे होंगे 2-4 महीने की। तेरा ब्याह हो लिया, 2-4 महीने तो रहना ही चाहिए बेटा घर में। माँ, छुट्टी तो अगले दी ही थी, ठीक ठाक रहा तो। इब इमरजेंसी में युद्ध छिड़ गया तो जाना ही पड़ेगा। युद्ध छिड़ गया? हाँ बाबू। अरे बेटा, इसी भी के नौकरी होई। अरे बेटा आया हुआ, कह दे ना फोन फान करके ना, अक मैं महीना 2 महीने में आ जाऊंगा। बहुत अच्छे कर्म वाला हो सिपाही, जिसके जीवन में यो दिन आवा है। अर बावली बात ना करे, जावण दे इसने। बेटा, इसी के नौकरी होई रै, जो ना अपने माँ बाप धोरै बैठ के बतलाया। अर बेटा, मेरे घर में नई बहू आई सै, ना थोड़ा बहुत टेम तो उसने देण पाया। बेटा, इस नौकरी तै तो अच्छा अपना खेती बाड़ी कर लेना तो ठीक सै, कम से कम माँ बाप की छाती तले तो बालक रहवै। बावली हो रही है के? आज की विदा करी इसने तै, न्यू रोण लागी तो इसका और दिल माड़ा हो जाएगा। और इसने जाना जरूरी है। तन्ने के बेरा, जे बेटा छाती तले तै लिकड़ के जाए, मेरी आत्मा दुख पावै बेटा। तो माँ, मैं कौन सा हमेशा खातर जाऊं हूँ, फिर आ जाऊंगा छुट्टी। बेटा देख, मैं रोक तो ना सकती, पर जांदे ए फोन फान कर लिए, अर मेरे तै बात कर लिए बेटा। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, तो जा। ठीक है बाबू। बेटा, मैं क्यूकर रहूंगी तेरे बिना रे? ए माँ, मन्ने जाना जरूरी है ना, मैं क्यां नै जाऊंगा? अरे। ए भगवान। के ज्ञान करेगी? ना तो बालकां नै कमाण खाण भेजां तो खावां के, अर भेज द्यां तो बालकां बिना रहवां क्यूकर? इतनी बार मैं सुनेड़ कर गया मेरा बेटा। तन्ने बेरा, धरती माता इन्ने कारण बच रही है, हैं? और ये तेरे ही ढाल लाग के करण नू रोण लाग गई। किम्मे हाल कोनी बणा है भारत का, या बताई दे मन्ने तेरे ताई। मैं सबके मैं समझू हूँ, मेरे जिसी माया के बहुत घणे लाल जा रहे हैं बॉर्डर पर, अर जो रक्षा करे हुए, अर आपां सुख चैन की नींद सोवां, पर के करूं, माँ सुने, आत्मा तो दुख सारी ए माया की पावै सै, बस। जिनके लाल फौज में लाग रहे सैं। मैं रो ना। अरे एक काम और कर, बहू एकली है, उसके धोरै जा। हाँ, उठे सो जी। हाँ, जाना ठीक कर। वा भी तो बालक सै दो आंगल की, वा भी तो अपणा मन नै क्यूकर समझावैगी? छाती कै तो मन्नै ही लाणी पड़ेगी ना। ठीक सै, जा तू। या भी के करे, माँ की आत्मा इसी हो, न्यू छाती दूर हटा जा है। भाई ड्यूटी है, ड्यूटी करनी पड़ेगी। चाहे अच्छा रहो, चाहे नहीं रहो। हे भगवान, कर रक्षा। जब इकट्ठी हो जा चादर या। कोई कोनी घरां, मौका पे चौका मार दिया। आज कितनी हसीन है यार। या तेरे भाई का नहीं, तेरे आनी चाहिए थी। चल आज ताले के ताले लाई देखांगे। ताऊ। थम याड़ै? देख, मेरी बात सुन, पहली बात तो मन्नै ताऊ ना कहो तुम। देख, घूंघट ना कर यार, इस चांद का दीदार हमने भी कर लेने दे, हैं? मैं भी के शर्माना? अरे यार, देख तेरी कितनी फुट्टी किस्मत सै, तन्नै भरतार तो मिल गया, पर वो साल 6 महीना में एक आधी बार होगा। देख, मेरा दिल तेरे पर है यार, और तू मेरी बन जा। ताऊ, थमने शर्म कोनी आती? मैं थारी बेटी बराबर हूँ। ओए, इस गंदी जुबान तै है ना, मेरी बेटी ना बन, तू तो मेरी रानी है दिल की, मेरी जान बन। इन रिश्ते नातां नै ना भूल जा, इन तै बढ़ के भी एक नाता होया करे प्यार का। ताऊ, थम मेरे कमरे तै चले जाओ, थमने होश कोन्या, थम दारू पी रहे हो। बेरा नी के के कहण लाग रहे हो। होश में तो तू कोनी, मैं नशा ना हो रहा, देख, जमा सीधा खड़े मैं के पड़न हो रहा हूँ, नहीं बता। अरे, आज नहीं तो ना, तड़कै तन्नै मेरी बात माननी पड़ेगी। देख, ये जवानी है, क्यों इसका नाश करने लग रही है तू? फौजी बेरा कोनी कद आवैगा। अरे वो भी कहावत है, फौजी फौज में, पड़ोसी मौज में। अरे मैं तो फिर भी घर का ही सूं। ताऊ, थम जाओ बाहर याड़े तै। ना। देख, जब तक तू हाँ नहीं भरेगी ना, इतने ना जांदा मैं। मेरी बात तो माननी पड़ेगी। आज नहीं तो तड़कै, तन्नै तो मेरा मानना ही पड़ेगा। के तो थम चले जाओ ना, मैं माँ नै रुक्का मारूं हूँ। चुप। प्यार के बीच में माँ नै क्यों लाण लग रही है? या तो तेरी मेरी बात सै, माँ कित आगी बीच में? थम होश में कोना जेठ जी, अर थम जब होश में आ जाओगे ना, थमने अपनी गलती जरूर महसूस होगी। थम जाओ याड़े तै। सही कहा रे, प्यार गलती होया करे, फिर या गलती मन्नै कर लेण दे यार तू। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, थम जाओ याड़े तै। माँ, माँ ए। आज माँ। के बात बेटा? हैं? कुछ ना माँ, भाई की याद आंदी होगी, रोण लग रही है। भाई की तो याद आंदी होगी, तो इसका कमरा देख रहे, हैं? तेरा पूरा ये काम कर, सत्यानाशी। अरे बेशरम है। तेरी बेटी बरगी सै अर तू जेठ सै, तो इसका कमरा में ना आ सकता। अर वो भी खांस के आणा हो चाहिए, भीतर की पौड़ी में। माँ। किमे काम हो तो मन्नै बोल। माँ, तू तो खामखा छो मारे है। मैं इसतै वा तो बात पूछण आया था कि किसी चीज की कमी है ना, तो मन्नै बता। तन्नै बता, कौन सी समस्या हल कर देगा तू, हैं? रे दारू कर दी कोनी, रे पांटे कै दे कोनी, हरामजादा। होश में रहा करे, बेशरम आदमी। तू ये मर्यादा सै ना, उलाहना लाग रहा सै ना, ये महंगी पड़ेगी तन्नै। माँ, तेरी कसम, मैं कोनी पी रहा दारू। तेरी कसम ना खाओ। और चल, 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 निकल जा, भुंडा थोबड़ा का। सत्यानाशी, कोई बाहर का देख ले तो के कहे? चल, चल, और बड़ना चाहिए हो रहा है। अरे बेटी। माँ। रो ना। देख। माँ, तुम कहते हो ना, मैं अपने घर चली जाऊंगी। हे बावली बेटी, तेरे बिना आड़े घर में मेरे तो और कौन सै? अर रही बात, थोड़े से दिन में छोरा छुट्टी आ जाएगा, हैं? अर रोण की कोई जरूरत कोनी। अरे बागत है, 100 बार सोचेगा वो भीतर आण की। तू चिंता ना करे, अच्छा? रोण की जरूरत ना है तन्नै, हैं? अर आगे तै मैं भी घर तै बाहर कम जाऊंगी, धोरे रहूंगी मेरी बेटी के। माँ, मेरे धोरे रहा कर, दूर ना जाया कर मेरे तै। बेरा नी ताऊ के के कहवैं थे, हाथ पकड़े थे। ए बेटी, नशा में सै, इसनै न्यू ना बेरा अक तू धरती पर भी सै के ना, बेशरम नै। आगे तै मैं ना बड़न दूं भीतर बेटी, ठीक सै? तू कर ले अपना काम। के करे थी तू? कुछ नहीं माँ, चादर ठीक करके तेरे लत्ते अलमारी में धरण जाऊं थी। अच्छा, न्यू बता, रोटी बना ली तन्नै? हाँ माँ, रोटी तो बना रखी है। अर तन्नै खा भी ली के नहीं? ना माँ, खाई कोनी। दोनों माँ बेटी रोटी खावांगे आपां ही, हैं? अर मेरी लाडो, बेशरम आदमी घर में पैदा हो जाए ना, म्हारा तो खून फूका ही फूका सै। अर इब जो इसने करया सै ना, वो ठीक ना करया। इसने मैं अच्छी तरह बताऊंगी। आजा, चल, रोटी तेरे भी घालूंगी और मैं भी खाऊंगी। ए भाई, तो काम नहीं हो रहा तो फिर। तो आड़ै बैठे रहिए अर घरणा चाहे ऊंट मटीला हो जाओ, परां नै सरक ले। एक बात तो सै, या खटोला बखत तै गेर लिया तन्नै आड़ै नोहरे में, घर की कोई चिंता है कोनी। चिंता में अच्छा लागूं घर में, बहू है री बता, हांडदा। पोली में बैठ जा आदमी, सौ दाब हो सै घर में। तो उरे क्या होगी? उरे अपना ठीक सै नोहरे में बैठ्या हूँ। तो एक खुट्टा गाड़ के बेल घाल लियो उसमें, अर वो टिंगर सै ना रविंद्र। कुत्ता बना दो मन्नै। तन्नै कुत्ता क्या ना, रविंद्र का गल में घाल देवा। के बात होई रवि, वो तो हांडै इसा है शुरू का है, कदे किते पड़ना, कदे मेरे तै न्यू पूछ ले, अक के बात ना हुई। किमे होया होगा फिर, उसकी के सुणावैगी, रोजे सुणूं उसकी तो। आज तो उसने हद पार कर दी, रोज सुण्या करदा वो तो गलियां की अर पड़ोसियां की बात होया करदी। फिर इब के कर दिया उसने न्यारा ए? इब तो स्याणा के तो बताऊं, बतांदी हाणी भी शर्म आवै सै मन्नै तो। बहू का कमरा में जाके बड़ गया। बहू का कमरा में? हाँ। के बात करे तू न्यू? उसका हाथ पकड़ लिया अर जाके मन्नै रैपटे मारे सै अर थोड़ी कोन रोई सै। जो या बहू ये बात किते पीहर में या किते रिश्तेदारी में बता दे तो अपना तो मरण हो जाएगा। मरण के, मैं तो इब्बे मर गया। अरे उसने काट देंदी उठै। देख ले, इस हद ताईं गिर लिया सै वो, हैं? अर गडवाण जोगा उसने बंदड़ी भावै थी, तो ये दारू क्यों पीवै था? इसने गाड्डे द्यां किते न किते। चाले हो गए भाई ये तो, हैं? यो काम है। अर कहंदी भी शर्म आवै मन्नै तो, हैं? अरे जेठ, नाता तो देख ले। इब कड़ै गया होता, मन्नै न्यू बता दे भाई। मन्नै तो उसकै रैपटे मारे अर वो लिकड़ गया घर तै। अर अच्छी पी रहा था, पां भी ना टिकै थे। अर बहू नै किलकी मारी, जिब मैं भाजी गई, मन्नै के बेरा सत्यानाशी, मैं तो बाहर रोंदा हांडदा होगा, अक यो भीतरे बड़ रहा सै। मेरी बात सुन ले, मैं किमे कहूँ ना, बीच में नहीं आ जाए, या बता दी मन्नै तेरे ताईं। मैं तो कोनी आऊं। हाँ। मन्नै तो आपां इतनी शर्म आवै सै, अर मस्सां बहू बाल होई सै, रोणा तै कोन डटै थी, बोली मेरे घर में। शर्म कोनी आई के, उसकी बेटी बराबर है वा। वा न्यू बोली, मैं तो घर नै जांगी, अर एक तलाक तै आड़ै आऊं कोनी। बड़ी मुश्किल तै समझाई सै, मखा बेटी, रोण की जरूरत ना सै, मैं तेरे बाबू तै बात करूंगी। उसने न्यू बेरा है, उसका भाई फौज में है, हैं? अर या बहू उस भाई ताईं बता दी तो के उसके जी नै के बीतेगी? भाई, भाई अपना ही भरोसा छोड़ के जा रहा हो। अर भाई भाई कटके कोनी मर जांगे? अरे इसने तो सुसरा मरण दे, न्यूए लग गया तो करने। नाश तो अपना ए सै ना सारी ढाल। नाश तो हो रहा है। ये वो छोरे नै, और दाऊ हो गया। वो टिंगर नै अच्छा समझा लिए, ना तो आरी ढाल का पी के किसे छोरे छारे आगे बक देगा, जिब के कर ल्यांगी। किमे बात कोनी, मैं देखूंगा उसने। ठीक सै। बात सै ना, बहू समझा दी कि नहीं तन्नै? बहू तो मन्नै बहुत मुश्किल तै समझाई सै, घणी मुश्किल तै। साफ न्यू कह दी थी, मैं तो मेरे पीहर जांगी, अर एक तलाक तै थारा ढूंढ में रहूं कोनी। मखा बेटी, आगे तै मैं तेरे धोरे ही रहूंगी, कित्ते भी ना जा, ना डांगरां नै सानी गेरण जाऊं, तेरा सुसरा आप कर लेगा, प्लाट में तो जाए कोनी, अर तेरे धोरे रहूंगी मैं। मेरी बात सुन, तो 24 घंटे घर में रहा कर, मैं चाहे प्लाट में, मैं आप कर लूंगा प्लाट का काम। ठीक सै। सारा काम आप कर लूंगा, तन्नै कोई काम कोनी, सिर्फ बहू धोरे रहा कर। आई नहीं काम, इस बेवड़ी तसल्ली कोनी, के बेरा के भूंडा बोल देगा यो फिर। बाड़ खेत नै खाण लागी तो के रह गया? या बात तो ठीक कह स्याणी तू। अर मन्नै न्यू बता दे, सै कड़ै हुई? और सुबह सर के परस आगे खेलता होगा, ताश पत्ते फेरै होगा दारू पी के उनकै धोरे, उनकी संगत इसी भूंडी सै। सौ बार समझा लिया यो, डूबे हुए रहे हैं। अर इस बिचारी के न्यू बता दे, गेल नै के है, आप ही ऐसा सब किमे सां हो। वो तो सही सै, इब चाचे ताऊ बुआ भाण वाए बात से दुखी होई, किसे कै तो बड़ेगी। जब ना ए धरती पाणी की भर जाएगी अर ना ए जीण का राह रहेगा, तो किमे न किमे तो करणा पड़ेगा इसने। अर इसका के खोट सै बिचारी का? खोट तो अपना है, हैं? यो बेवड़ा और अपना जन्म ले गया। कि कदे कदे तो इसा जी करे जणू तो इसने। कदे कदे मजा आऊं भाई। ठीक सै। इस तरह वाली सत्यानाशी औलाद होण तै अच्छा तो बेऔलाद्या रह जा ना, वो चैन पावै। अर जी करे सै कदे जहर दे दूं उसने, क्याहें में न क्याहें में घोळ की, मर जागा, कट जाएगी रांद, पर्दे ढके जाएंगे, बदनामी तो ना होगी सो करते। देख, यो भगवान भी बरत्यां नै बरै है, रित्यां नै रितावै है। छोटा हा छोरा नै छोड़ के नै खसम मरया था, अर इसका भी रिश्ता ना होता। अर जै यो भगवान एक छोरी दे देता, तो मेरी भी रिश्तेदारी बढ़ जाती, छोरी नै ब्याह देती, थ्या देती। अर आगला परिवार आले के मत सोचें है, अक भाई इनका छोरा है। माँ। हाँ जी बेटा। के बड़बड़ाई जा है? भाई, के बड़बड़ाऊं थी राजेश? तन्नै बेरा सै माँ के तो ये डंडे गिणने, दिन रात नींद आमती कोनी, काया ठीक सै कोनी बेटा मेरी। मैं न्यू सोचूं हूँ मेरे लाडले, तेरा किते ब्याह हो जावे तो मन्नै मेरा घर संगवाण आली आ जावे। ए माँ, इब तो ये नहीं होया, इब आगे कड़ै आस सै। ना बेटा, आस तो तोड़नी ना चाहिए, लेकिन किते न किते तो कोई भाई ताला का चाबी लावेगा। फिर मैं भी न्यूए कह रही हूँ, जै थारै एक बाहण होती ना, तो भाई वो छोरी के ससुराल रिश्तेदारी बढ़ती, किते ना तेरा रिश्ता जरूर करवावें। वो तो अलग बात सै माँ। लेकिन आज के टाइम में पढ़े लिखे कोनी होंदे हैं। मैं तो के पाँच सात पढ़ेड़ा के पढ़ेड़ा थोड़ी हो सै। ले भाई, हमने के भगवान की पूंछ काट राखी सै। ले, किते न किते तो जरूर करवावेगा, कोई तो आवेगा भाई समझदार आदमी। अर देख, राम राम करके चालिए बेटा, किरा किरा किसके भगवान तै न्यू हो जा, बालक ठीक सै, ले रिश्ता करवावां। अरे कहता तै कह भी राखी है मन्नै। हाँ सुन मेरी बात बेटा, काली का ब्याह सै, अर मन्नै ब्याह में जाणा सै। अरे तेरा मामा आली छोरी। हाँ तो फिर के हो गया माँ? हाँ। चली जाइए। चली तो जाएंगी, तेरी रोटी टुक्का की क्यूकर के करेगा? रोटी टुक्का की तो माँ न्यू है बात है। इब गया था मजदूरी पे, ओड़ै पहली लगाई पाया। जब कोई काम मिल जाए किते, तो उन्हें रोटी खा लूं, थोड़ी कम मजदूरी ले लूंगा, न्यू ये काम करूंगा। तो चली जा, कद जाओगी? बेटा, तैयार तो हो रही सूं, तेरी ये बाट देखूं थी, कहता हो तो बेटा मैं आज चली जाऊं, सारी तेरी मौसी पूछ रही सै, मैं रह रही सूं। कै दिन रह रहे ब्याह के? ब्याह तो आज कढ़ाई चढ़ रही। अच्छा। और सांझ नै चाक पूजेंगे, मेरी ये बाट देख रहे सैं, कल बारात आ जावेगी। ठीक सै। चली जा, मैं इतना देख्या हूँ कोई काम धंधा पा जा तो कोई मजदूरी भी लगा ले तो। हाँ? बात तो ठीक है पैसा का भाड़ा का जुगाड़ सै के? भाड़ा का कोई बात कोनी, मैं ले आई थी, रामफल की बहू धोरै ले आई थी 500 रुपये बेटा, 100 रुपये कन्यादान दे दूंगी, दो सूट कर लिए धोरै तै। ठीक सै माँ। हाँ। ले जा। हाँ, और जब भाई तू चालता हो तो चाल पड़ मेरी गैल, दुखी ना होवेगा, ताला लगा दे। ए माँ, मैं जाऊंगा कि मैं खर्चा ही बढ़ेगा, भाड़ा तो और तो थम देने पड़ जा। हैं, पीसे सही कोनी, मजदूरी मिलती कोनी, तय छा द्या। ले बेटा, ठीक है, ले मैं सा द्याऊं सूं। और तू भाई किते काम पर चल्या जाइए, हैं? हाँ, देख के आऊं, पहले मिल जा तो काम के मिलना हंसी खेल है, मिलते तो कोनी। ना, इब तो भाई निवाई दिन आवेंगे, ले काम धंधा देखना ही पड़ेगा। हाँ, इब न्यू काम शुरू हो जाएंगे, भट्ठे खुल जाएंगे। हाँ जी, ठीक सै, फिर मैं जाया हूँ, टोह्या हूँ, कोई मिल जा तो काम किसे का। जाया बेटा, मैं चली जाएंगी, दोपहर पीछे जाएंगी मैं, हैं? हाँ, ठीक सै, फिर आज तो रोटी पो दी होंगी, धरी होंगी। बना दी, रोटी बना दी, पानी भर दिया, आया था आज सप्लाई। ठीक सै, मैं आज खा लूंगा। हाँ, ठीक सै भाई, ताली उरै पावेगी ना गमल्या के नीचे। ठीक सै। अच्छा बेटा, देख, मेरा बेटा नै भी चिंता सै, सारी ये चिंता म्हारे तै क्यों दे दी? भगवान, तू मेरा आदमी नै ना ठावे, तो आज मेरा बेटा कुंवारा थोड़ी हांडता, मेरा बेटा नै ब्याह के जावे। सारी आप अपने घरां में पोत्यां नै खिलावै, कोई पोती खेलै सै, अर मेरा वो आंगण खुला पड़्या सै। मैं भी चाहूँ मेरे बेटे नै ब्याह दूँ, मेरे भी घर में कोई आवे लाल चुंदड़ी आली। ले आज जाएंगी मैं भाई, राग जकरा चलाऊंगी। मन्नै कहूं थी, छोरे धोरै फोन फान कर ले ना। के? तेरा ना कालजा बैठ्या जा सै मेरा तो। के एक बार कर लिया फोन, कई बार कर लिया। फिर कोई तो ठावै। कोनी मिलता। तो उनके किमे अफसर अफसर होंगे कोई, किसी के धोरै और किसी धोरै कर ले। तन्नै बेरा है, युद्ध हो रहा उठै, इस टाइम पर फोन ठावेंगे? तो मेरे तो सै ना बेरा ना कालजे में धुम्मे से उठे सै। अर देख, वो फूलपति अर न्यू कहवै थी, बोल्या, मेरा भतीजा म्हारे गाम में शहीद हो गया, बोल्या, फलाणे कई बालक न्यू शहीद हो गए। मेरे तो बेरा ना किसी किसी मन में आवै सै। तो औरां की ना सुण्या कर, ठीक सै, भगवान सारी बढ़िया भला करेगा, तू चिंता ना करया कर। के भला करेगा, जब मेरा बेटा एक बार फोन ठा के मेरे तै बात कर ले ना, अक माँ, मैं जमा ठीक सूं, तो मन्नै चिंता ना रहवै। अरे इब तो बस न्यू हो रही है, जणू तो मैं मेरे बेटे धोरै इब चली जाऊँ उठ के ना। फोन आ गया, किसका आ गया? देख, देख, कदे मेरे बेटे का आ गया, मेरी बात करवाइए। हेलो। हाँ, आप कौन है? राजेश के पिताजी बोल रहे हो क्या? हाँ जी। हाँ, मैं उसकी यूनिट से बोल रहा हूँ। अच्छा जी, आ गया, कितने आ गया? हाँ। मेरे बेटे तै बात मेरी भी करवाइयो जी। हाँ जी। जी, ऐसा है, आपका लड़का ड्यूटी के दौरान शहीद हो गया। हाँ? हाँ? हे भगवान, यो डर लागा था। या के बन गई? हे भगवान। मेरी बात सुन, पैसे बहू ने संभाल। खड़ी हो। ये के करी भगवान तन्नै, कि मैं तो सोची होती। खड़ी हो ले, संभाल इसने। हे भगवान, हमने के बुरा करा के ये दिन दिखाए। माँ। के बिगाड़ा था भगवान तेरा? उन राक्षसां का, दुष्टां का के बिगाड़ा था? मेरे बेटे की जान। मैं उनने पहले नाटूं थी, मत जाओ तम। उनने मेरी एक नहीं मानी। ये बुरा वाला। रोण तै मार जाणी कोनी। इसने भीतर ले जा। खड़ी हो बेटी। ना माँ, मन्ने बेरा उनका कुछ ना होया। बेटी, तेरे कहणे तै के हो सै? मैं भी न्यूए जाणूं, मेरे बेटे का कुछ ना होवे। पर अपनी थोड़ी ए ना हो सै, करूँगी साक्षी। चल, उठ। अच्छा। हे भगवान, अच्छा माड़े दिन दिखाए। हाँ बेटी। बाबू, माँ तो कोन्या। कित जा रही है भाई? बाहरली साइड जा रही है। बेटी, उसने जाण दे, मन्ने तो तेरे तै काम था। बताओ बाबू। हाँ बेटी, वो रामकौर कोनी, वो दो किल्ले बेचे है, और वो ले लेंगे आप ही। तो बाबू ले लो, मेरे ते क्यों पूछने की जरूरत है? बेटी, तेरे ते पूछनी जरूरी है, तेरे खाते में रुपये कोनी आए थे, और मन्ने रुपये की चाहना है, रुपये ले दे, और बिहानी चाल कढ़वा ले। कोई बात कोनी बाबू, मैं चेक पे साइन कर दूंगी, तुम जितने कढ़वाने ना, कढ़वा लाइयो। ठीक सै बेटी, और तेरे नाम करवा दूंगा बेटी वो किल्ले मैं। ना ना बाबू, मन्ने के जरूरत लाग रही अपने नाम करवाने की, थम दोनों घर के बड्डे हो, माँ भी और तू भी, थम अपने नाम करवा लो। ठीक सै बेटी, कर ले काम। अरे सुणै है के? हाँ। पूरा। तन्ने कही करी के वो बात बहू तै? करी थी मन्ने बहू तै बात, अर बहू तो कती साफ नाटगी। साफ नाटगी? हाँ, बोली, माँ तो एक तेरे लाख तै इसका लत्ता कोनी ओढ़ूं, मर जांगी पर इसका लत्ता नहीं ओढ़ूंगी। मेरी बात सुन, मन्ने करी थी बहू तै बात। अर मन्ने कह दी भाई, वो चेक ले के ना और पीसे कढ़वा ले बैंक में तै। मैं बोली, ठीक सै पापा, कढ़वा ले। एक बार अपने हाथ में पीसे आ गए ना, सही है। अरे मेरी और एक बात और सुन ले, इस बेवड़े ने समझा दे, दारू नहीं पियोगा, ठीक सै ने, इसके गेली ब्याह करेगी तो ठीक सै, नहीं अपने भेज देंगे, जा भाई। ठीक सै ने? ठीक सै, जो तमने ठीक लागे वो कर ली, बाकी यो भी तो कोनी मान रहा सत्यानाशी, मन्ने 70 बार समझा लिया। दारू ना पीवै, दारू ना पीवै। पर इसका तो कुरळा ए दारू तै हुआ सै। ये नाश पिट्या किते तो हो तो सारे काम ना ठीक हो। यो है क्या जोगा, तो फिर ये सारे काम ठीक नहीं हो जाते। हम तो ना ठीक से बहू की रह जाए। तो यो सारा पीसे आला, सारे पीसे का वो चेक ल्या के देणा पड़ेगा इसने। जिब वो उस पर साइन करवाए की ना, फिर काटणी पड़ेगी रांड। दी मन्ने, दो किल्ले लिया। अच्छा। हाँ। और दो किल्ले में तन्ने बेरा है, रुपये पूरे लाग जाएंगे। ठीक हाँ, सही बात सै ना, पीसे भी जाएंगे रे, बहू भी जाएगी। और जिब या ना ए छोरे का रहणा चाहती तो फिर इसका मतलब या तो सारी ढाल समझा ली भाई, ठीक सै, कई बार कदे सुलझ जाएगा, यो समझ जाएगा, उरे रह जाएगा। म्हारा भी तेरे बिना जी कोन लागे, कोई नहीं मानती बोले ना, कोई नहीं करदी, इसकी गेल तो ब्याह करूंगा कोई। वो तो देखा तो या कह भी ठीक सै। इसने सुसरे ना खाण का बेरा, ना नहाण का बेरा, ना रहण का बेरा, ना बैठण का बेरा, ना उठण का बेरा ना। तो इब के करां, तू नू बता, कौन से कुएं में पड़ां? हैं? अरे किते और जागी तो भी नाक ए कटेगी एक किस्म की। फिर नुए कह रहे हैं, हैं? वो ठीक सै, या जागी तो पीसे तो भी कोन जाएंगे, पीसे तो रह जाएंगे। हैं? सही कह सै, कर लिए तो ले, जो तन्ने ठीक लागे सै, हैं? झाड़ पिछोड़ की इसने अच्छी तरह फिर रास्ता दिखाणा सै। ठीक सै, इस टींगर ने जरूर समझाइए, कदे बात छोड़ दे, उन्होंने देख तेरा भाई भी मर लिया है, हैं? इब इसने जब तेरे पल्ले लगावां, तो तेरी हालत देख के हो रही है। ले, हैं? मैं भी समझाऊंगी, तू भी समझाइए। देखा कि पड़ जा तो पल्ले इसका। ना, इसका मन तो मुश्किल ही लागे पड़नी पल्ले। अरे यो मानता नहीं। के बेरा के दिमाग में चालै सै इस टींगर का, यो पी पी के दारू भीतर तो जागा गळ, यो और मर जागा, कोई हमारा। नू बता, ये भी किसका सहारा रहना? हैं? हाँ, वाए तो कहवां, हाँ, ठीक सै, मैं कर ल्यूँ सूं काम, तूड़ी झारूंगी थोड़ी सी के, अर डांगरां ने रेत हो रह्या सै तूड़ी में, झार द्यूँ सूं। रेत तो मैं बताऊं तन्ने, तन्नू को है ना, गोबर इनका पतला आवा है, इस रेत का कारण आवा है। तो के करां, मन्ने तो वो बडला झारणा भी मंगवा लिया, उस तै झार भी ल्यूँ सूं, अर फिर भी वाए बात हो सै कि थोड़ा बहुत तो जाए बिना रहे ही कोनी, घणा बालू रेता सै, इब बेरा नी किसी तूड़ी ल्या सै। के करां थी, उसने छोरी ने कह दी थी, वो अपने कोनी पड़ोस में। हाँ, वो टिब्बा के गी। हाँ, नू बोले, अंकल बोले, इनको मैं दुआऊं तूड़ी बढ़िया, और टिब्बा की सुथरी तूड़ी है। वो तो ले सूं, टिब्बा की मीठी होया करे सै। तो सै तो फिर रेता तो इसका मैं निरा बालू रेत सै। तो या के धो के सुखाण की चीज सै। ना, इसने झार झार के गेरी। अच्छी सी झार दूंगी आज पांच चार टोकरे, और फिर गेर देंगे नुए। ना, ठीक। अर हरया की बीब तो बिरसम भी हो रही है थोड़ी बहुत काटण जोगी। बढ़िया, और इसने भेज दिया कर खेत में। बहू ना। अरे बहू ना किसने, इसने बेवड़ा ना मार मुर की थप्पड़े। अरे बहू किस जागी एकली खेत में। तो यो रोटी पाड़ लिया होगा, तेरा जचा सै। तो जचा तड़का ही भेजूंगी जिब यो, तड़का, दूसरे दिन तड़का आओगा। और किसी पर रोटी लिया होगा, राती और खो क्या होगा। और किसी म्हैंस मासी तो मेरे ख्याल में तो इन म्हैंसां ने बेचे दे, क्यों करा कौन? हैं, नूना ना अपना बस वो टूट गया। गोडे टूट लिए। बहू मुँह तन्ने बेरा सब दिन किस तरह रहे है। हैं? स्याणा गोडे टूट लिए अपने तो, अपना तो काम बनता नहीं इब। और यो करे कोई नहीं। इसने किमे जरूरत कोनी, इसने तो बस दारू के पीसे मिल जा सै, प्या भी कौन दे सै बेरा ना रोज की रोज। यानी घणे है जा सांझ के। क्यों जी साले नहीं घणे हैं। तो रोज अपनी गोज तो कुण प्यावै सै, कदे वो भी किमे और बिल्लू खोददा हो, किते सिर करवांदा हो। और क्यों, अपने थोड़ी खोद रखी है इसने। कदे तेरे पर ले जा, कदे घट जा, वो पीसे घटे हुए कित जा, इस यो ही ले जा, काढ काढ के। करड़ा काम कर दिया इस टींगर ने तो, ना जीण जोगे छोड़ रखे, ना मरण जोगे कर छोड़ रखे ने। गेल ने वो बेच्या था खेत में, वो बर्मी वाला वो पड़ी थी, वो मोरी, वा कोनी होंदी पूली, वा नुका ठाई ठाई, इसने काटी उसकी रहन दे। अर कोई न कोई इसने पकड़ा देगा थाना में जी भरे। पकड़ा देगा। ठीक सै, अच्छा। अपनी लिहाज तो छोड़ दे सै। ये रोज की कौन लिहाज माना जिसका नुकसान करेगा। या भी बात ठीक सै। इसा करड़ा काम कर रख्या सै इसने तो। दूध की कह दो, बोल्या ना, दूध कोन पींदा ना। फिर के करी ढांढ्या का? क्यों खामखा ने खागा को इतना। एक काम करे, वो आज न्यू कहती वा रोशनी, बोली, थारे खेत में ही कोन जांदे ना, कई दिन हो गए कोई सा भी। के करा कदी जाएगी? के करा के, वो चणे हो रहे सै माड़े से, फूल फाल आण लग गए सै। हाँ, खा खुई लेने दे, तू तोड़ दे होंगे लोग, ज्यादा कंदी होगी। किमे लोग भी तोड़े सै, वा भी घाट सै, वा भी लेंदी होगी गद्दे काट काट की ना। घाट, के घाट होता उसका? उसका गेल ना रुक्का पाट्या ही था, बोले, और उसी गद्दा काट लिया, उरच मारे चणे पाड़ लिए, नू कर लिए। वा तो उजाड़ की माँ सै, किसे का ना छोड़े, मौका देख ले सै, इब अपना नू बेरा पाट रहा सै, नू ना लिकड़न पांती। हाँ, के बेरा बातें लेण आई हो। सारे चण्या नै पाड़ गी, डांगरां नै चरा दी। डांगर डांगरां नै के, अर टाटा पाछे तो बेच की भी आवै है, पाड़ पाड़ की नै। कसूती हड़खाई सै, उसका भरेगा के ना। चणे वा लोगां के पाड़ पाड़ बेच दे सै, हैं? अर सामान वा चोरी कर ल्यावै सै, किसे का किम्मे अर किसे का किम्मे, के बेरा के आग लाग री सै। आदत आले की आदत के जागी, उसकी तो आदत सै यार। फिर वा नू साहूकारणी हो जाएगी। साहूकार का मतलब कोनी हुंदा। हैं, नू बिना उसका रोटी हजम कोनी हो। ये देख, पाछा सी उनका वो के सै सतबीर हर का है, वा ज्वार के दिनां में ज्वार का गद्दा काटण लाग रही थी। हाँ। अर उन बहुआं नै इसी भूंडी पीटी थी गेर की खुड्डा में। इसे नै काट लियो चाहिए, कोनी माने। हाँ। जी रहा भाई तुम्हें। अर नकटी देख ले, फिर तड़के 4 बजे जाके गद्दा काट ल्याई उन्हें का खेत में तै। भला काट ल्याई, के करोगी बता? पंचायतां नहीं होली। हाँ, तो कोनी या कोनी मानने। वो किसी ने कही थी ना, बोल्या, एक जणा का काट लिया ज्वार, उसकी रोजे गद्दे कटे थे। उन्होंने बोल्या, "ए भगवान, जो म्हारे ज्वार काटै, उसके डांगर मर गए।" अगला तने बेरा के बोल्या? बोल्या, "भगवान नू बेशक मर जाए, भूखे मैं भी नहीं मरने देंदा।" हाँ, तो या वाहे सै। तो वाहे, या चोरी करे बिना रहो कोनी। या ना छोड़ा किसे का भी, डरते चाट भी घेर में धरया करते, हारया में, वो सारे भीतर धरण लग गए आपका ढूंढ में। ठीक है। उड़े रांधण लग गए। बोला, चाट नै भी ना छोड़े, भैंसां दलिया भी खा जा सब। बस ठीक सै, छोड़ दे ना, क्यों किसी की बुराई करिए। के बुराई करे, आज जैसा जी करा सुसरी रांड का। हाँ, खप्पर भरनी सै पूरी। ठीक सै, तो करांगे किमे समाधान उसका, हैं? समाधान यो ही करना हो, के करना है भाई। ठीक सै, बहू रहो तो ठीक सै, यो बेवड़ा रहा, कदे समझ जाएगा, नहीं समझेगा तो पड़ी रह, फिर उन्हें टुकड़े खाणे सै, उन्हें करना भी के सै। इब नू लगा ले, गेल में भी इसके किम्मे कोनी बहू के, हैं? ये बताओ रे, डाटां तो किसका सहारा डाटां? तड़कन लोग भी आंगली ठाण लायक जाएंगे। और फिर गेल ने भी किसका जाएगी? वो तो वाहे तो गेल ने किम्मे कोनी, को माँ न को बाप ने। वो ठीक सै, चाचे ताऊ किसके हों, ब्याह दी थी और। कोई कोनी राखा ना सारी उम्र। हमें तो नू ही जाणा भाई, ठीक सै उरे अपने रही जागी। अर जब नू बोल्या, मैं तो नू रह जाएंगी, ब्याह कोनी करवाऊं। मन्ने तो नू बोली, एक तलाक तो इस बेवड़ा का नहीं रहूंगी। फिर अर उरे रह जाएंगी, थारी सेवा करूंगी, टुकड़े खाऊंगी। नू कह दे, बेटी, गाम राम ने तन्ने कोनी बेरा के के कहेगा, सौ आंगली ठाओगा इसके ऊपर। अर तू रह जाएगी ना, ना लत्ता ओढ़ेगी तो भी लोग नू कहेंगे, कुछ का गेल है। उसका गेल है। फिर जमाए भुंडा काम, लत्ता ओढ़े पास नू तो जाए गाम राम, चलो भाई इसका गेल ही है। वाह, कित्ते तो। हांडो, कित्तो खाओ पियो। अर इसने बिट्टी के बाप ने समझा देता है, बेवड़े ने, अगर इस तरह काम करने छोड़ देता ही। लोगां के मुंह भी बंद हो जाएंगे, या बहू जो मान जा ना, तो सारा काम ठीक हो जा। मानदी तो कोनी, के करां थी, चौगरदे ही सोच सै मन तो। ठीक सही, मैं भी कर लूँ काम, अर तू भी कर ले के मैं। के करना है, मैं तो जाए के आऊँ। एक बार गाम में जाए के आऊँ। जाया गाम में दाणे मांग के ल्या होगा। गाम में दाणे मांग के तने बेरा उसके थोड़े पिसड़े आऊं थे, दे के आने। ठीक सै। लिया था मैं 2-1000 रुपये ठाई ना। और सोल तो करनी ही पड़ेंगी। और के। न्यू फालतू कोनी आंडता। हे भगवान, दया बहू मान जा, तो सारी चिंता खत्म हो जा। है ना? ताऊ जी। देख, क्या कर रखी है? ताऊ जी मत ना कहा कर। और देख, मैं पी भी नहीं रहा, होश में हूँ मैं कतई। तो थमने बोल के आणा चाहिए ना, के कहो थे? तो बोल के क्यों आऊँ, कोई दूसरी है के तू? देख, तन्ने बेरा है ना, इब इस गेम के सारे पासे हैं ना, मेरी साइड हैं, समझ गई? ये तेरी ना चाल है, ये जो मैं चाहूंगा ना, वा चालेगी। के चालेगी थारी? मैं माँ बाबू ते बता दूंगी। किसने बताओगी? माँ बाप ने? नैना, मैं तो सच्चा प्यार करया है, मैं किसे ते ना डरूं, चाहे माँ बाप हो, चाहे पूरी दुनिया हो। प्यार मन्ने भी करया था राजेश ते, अर करूँ भी हूँ, अर करती रहूंगी। वो मर लिया, उसका क्या फायदा, याद करेगा न्यू बता ना। चाहे वो मरा हो, चाहे जिंदा हो, मैं उसकी यादां सार अपनी पूरी जिंदगी काट दूंगी, पर किसी और की ना हूँ। देख, चुप कर छोरी, चुप कर छोरी, शोर करे मत ना। ईब से यो तेरा नया भरतार, उसने याद करे मत ना, फायदे में रहोगी। इसे नए भरतार की मन्ने जरूरत ना है। तो मन्ने तो जरूरत है तेरी। आज नहीं तो तेरे को फिर मानना पड़ा तो नहीं बात। नो, नो, हाँ? जाओ। माँ। थोड़ी सा माँ, मैंने तेरी सारी बात सुन ली। तो के चाह से? हैं? इस घर में रहना सके नहीं? माँ, मन्ने इस घर में रहना, मन्ने किते कोन जाना। अर माँ, मन्ने थारे तै कही थी ना कि मैं जेठ जी तै ब्याह ना करूं, थम क्यों ना मानते? तेरा कौन आड़ा टेंट गाड्डे से, हैं? अक आड़ा डीजे बाजेंगे, एक लुगड़ी ए तो ओढ़नी से। अर बात सुन ले कान खोल के, इस घर में रहना से ना, तो इसकी होके रहना से। आगी समझ में? माँ, मैं हाथ जोड़ू हूँ, मैं ना होना चाहती किसी की। से माँ। के बात है? घणी बैठ गई। हैं? के बात है? चिट्ठी देख ले ना। बाबू, देख ले ना माँ नै, के कहण लाग रही है। के कह है? न्यू कह जेठ जी तै ब्याह कर ले। तो बेटी ठीक कह है। ना बाबू, तू या बात कह सकै ठीक है, पर मैं या बात ना कहती। के माँ थी। बहुत होली सै। अरे ते सीधी तरियां मान जाएगी के? हैं? एक काम कर बेटी। तेरा जी काट दूंगी, जे एक लफ्ज भी बोल्या तो, समझ गई? आंख्यां में का जी काढ दूंगी, इब का ना कह दी तो। माँ, मन्ने चाहे जान तै मार दे, पर मैं उन्ने की सूं और उन्ने की रहूंगी। तन्ने आखिरी बार समझाऊं सूं, अर जब तेरे दिमाग में या भेजे में बात नहीं बड़ी ना, तो देखे तेरा क्या हाल करके छोड़ूंगी मैं। माँ, तमने तो बेरा, थारे अलावा मेरा कोई भी कोन्या। तू म्हारी मान ले कद सही है। फिर तू म्हारी मान ले, जब हम ए सब किमे हां तेरा। और न्यू बता, तू रहोगी इस घर नै, चिराग कोनी देणा, फिर तेरा धोखांगे हम तन्ने। बाबू, ये तो अपनी अपनी हक है, इनके सर पे तो भूत सवार हो रहा है, पर मेरे सर पे भूत सवार कोन्या। ओहो, तेरी तो जीभ भी इतनी लांबी होगी, हैं? माँ। छोरा गया सै ना, तो म्हारा भी बेटा गया सै। हट डाकण, न्यू सोच, तन्ने मनहूस कोन्या कहंदी। अर सुण, हाँ या ना बोल, रहणा सै। माँ, मेरी एक बात सुण ले। उनने मरते बस एक ए बात कही थी कि मेरे माँ बाबू की सेवा करिए। मैं थारी सेवा खातर ना पूरी जिंदगी न्यूए काट दूंगी। हाँ, तो इनकी बात मान फिर, इनकी सेवा करना चाहो तो। मोड़े क्यों इनकी बातां नै? वा सेवा न्यूए तो करेगी, इस घर में रह भी की क्या कसर है? हमने लोग थूकेंगे, और तू यो लत्ता ना ओढ़ेगी तो भी दुनिया न्यू कहेगी, हाँ, किस जेठ के सहारे पड़ी सै, और तू ओढ़ लेगी तो हम उजळे हो जावांगे। माँ, ताऊ का ब्याह किसे और गेल कर दो, हाथ जोड़ूं मैं। माँ, इसका कोनी मेरा पैंडा छोड़ दो, मन्ने ना करणा। माँ, थारी इन करतूतां ने देख के थारे बेटे की आत्मा ने शांति मिल जाएगी के? कितना दुख पाती होगी वा भी। माँ, इसने तो उस मरोड़े की आत्मा की चिंता है, जो जिंदा इसके सामने खड़ा है ना, उसकी कोई चिंता ना है इसने। ए, मेरे बेटे तै ब्याह करणा है कि नहीं तन्ने? आखिरी फैसला सुणना चाहूँ तेरे मुंह तै। बाबू, वो भी तो तेरा ही बेटा था, उसने के बाहर तै ठा के ल्या रहा था? करणा है कि नहीं, बस न्यू पूछूं मैं। बाबू, मैं ना करूं। नहीं करे ना, यो रास्ता सीधा पड़्या है, लिकड़ ले उरे तै। माँ, मैं कित जाऊंगी? अरे माँ, वाह, बहुत होली सै। और तू तो लिकड़, चल। काढ दे मेरे। मार दूं मैं इसको धक्के। तू लिकड़ ले। मारे। न्यू को लिकड़, मार, पकड़ के काढ इसने। लिकड़ उरे तै। वो बड़ घेरे लिकड़। मेरे बाग है। जब तै ढंग की होंदी, तेरा अच्छा पाँव पे होता, तो मेरा बेटा ना मरदा। मन्ने नहीं बेरा, मारे को रहण दो तेरे त्यार है। कटर रांड, चल, निकलो। आ लौट के आजा मेरे मीत, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। बरसे गगन मेरे, बरसे नयन, देखो तरसे है मन, अब तो आजा। शीतल पवन ये लगाए अगन, ओ सजन अब तो मुखड़ा दिखा जा। तूने भली रे निभाई प्रीत, ओ तूने भली रे निभाई प्रीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। देख कितना दर्द है सुहाग में, जाके देखना चाहिए। इसी दुखिया कौन है जिसका दिल में इतना दर्द हो रहा है? आ लौट के आजा मेरे मीत, आ लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सूना पड़ा रे संसार, मेरा सूना पड़ा रे संसार, तुझे मेरे गीत बुलाते हैं। आ लौट के आजा मेरे मीत। बरसे गगन मेरे, बरसे नयन, देखो। मानू हूँ तन्ने सब कुछ खो दिया, लेकिन नू कहा करे, जिंदगी ने एक नए सिरे शुरू करे। आत्महत्या कदे नहीं करनी चाहिए, क्योंकि चाहे आत्महत्या कितनी मजबूरी में करियो, आखिरी में कायर कुहावे है। और तू ऐसा काम ना करे। आज तन्ने मेरे ती भाई कही है, मैं तेरा धर्म का भाई हूँ और तू मेरे धर्म की बाण से, मेरे गेली चाल, नाटिए ना बस। भाई, तू तो नू कहे कि तेरी गेले चालूं अर तेरे ती नाटूं ना, पर मैं ना चाहती कि तेरे सिर पर बोझ बनकर रहूं मैं। भाई, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, न्यू ना कहवे। ए, छोटी बाण भाइया के ऊपर बोझ कोनी होंदी, ते कुछ भी ना कहवे, और मेरे गेली चाल। और देख, म्हारा घर में बाण कोनी मेरे। आज भगवान ने कह राम री वा मुरादे पूरी कर दियो। मेरी माँ बहुत कहा करे, अगर देख बाण होंदी ना, तो म्हारा के और रिश्तेदारी होंदी, बढ़ जांदा परिवार। और आज मन्ने बाण मिल गई, मेरी माँ की मनोकामना पूर्ण होगी। तू चाल मेरे गेली। ठीक है भाई। हाँ, चल। माँ, बैठो। माए। आई बेटा। अरे, तन्ने शर्म आवे सै? रे किसकी छोरी ने भजा ल्याया? तेरे तो ये संस्कार दिए थे मन्ने। माँ, बोलण तै पहले किमे सोच तो लिया करे, के बोले तू? ईब के सोचना बाकी रह रहा सै? या दिखण लाग रही। अरे तन्ने तो म्हारी इज्जत माटी में मिला दी। अर जब मेरा बेटा सै ना, जड़े तै ल्याया सै, उड़े छोड़िए। माँ, मेरी पहली बात तो सुन ले, बिना सुनी तू बोलण लाग रही। भाई, मैं कहूँ थी ना तेरे तै, मेरा इस दुनिया में कोई भी कोन्या। अरे देख, मन्ने तू जाण दे, मेरी वजह तै अपने घर में लड़ाई ना करे। ना बेबे, मन्ने तू बाण मानी है ना, तो उसका फर्ज भी निभाऊंगा और माँ ने मैं समझाऊंगा। बाण? हाँ माँ, इस पे बहुत जुल्म होए हैं, या बहुत दुखी है, आत्महत्या करना चाहवे थी, और मैं इसने बाण बना के ना और घरां ले आया। बेटा, के नाम सै बेटा तेरा? माँ, मेरा नाम नैना है। नैना? बेटा, नैना, मन्ने तू माफ कर दिए, मन्ने गलत समझी बेटा। माँ, इसमें तेरी कोई गलती कोना। अगर जब तेरी जगह मेरी माँ भी होती ना, तो या ही सोचती। आए, तेरा माँ भी कोनी बेटा? हाँ माँ, इसका इस दुनिया में कोई कोनी। अर तू कह्या करदी ना, अगर मेरे एक बेटी और होंदी, तो आज वा तेरी बेटी आ गई है। बेटा, जो तन्ने कही, अर बेटा, वो बात पूरी कर दी। आज मेरे बेटी ल्या दी तन्ने। मेरी बेटी नैना, तू मेरी बेटी है धर्म की, और मेरी बेटी बेटा। आज मेरे एक बेटा, एक बेटी, दो भाण भाई हो गए। ठीक सै माँ, इस खातर किमे बना दे, के किस टाइम की लिकड़ी है। हाँ बेटा, बैठ, मैं तेरे ते गरम गरम दूध ल्याऊंगी। बेबे। भाई, आज तेरी वजह तै ना मन्नै माँ मिल गई अर एक भाई मिल गया, ना तो इस दुनिया में मेरा कोई भी नहीं था। एक किसी की वजह कोनी होंदी, यो तो सारा परमात्मा। देख, के बणी सै, हैं? सही कही सै, आत्मा सो परमात्मा। आपां नै भी थोड़ी अति ना करी सै। या तो दिखै है, हैं? जिसे करी आपां नै उसे भरण लाग रहे सां, हैं? ये बहू टिकण नहीं दी आपां नै। के करां? उन्होंने घर बिक गया और मेरे दिखै निगाह में प्लाट भी बिकेगा, दड़ा भी पड़े सां। हो टिंगर किसा ए भी था, दारू पिल्ला था, किम्मे था, कम तै कम दिख्या तो करदा। वो एक तो चले गया था, अर और ये किते किनारे ही। के करां तू? जिस तरह भगवान ने आपां नै करी, उस तरह करेगा अपणे गेल। यो भी किमी कम छोड़ेगा अपणे गेल। घणी भुंडी कर दी। मन्नै लागै सै यो ढूंढ भी ना रहंदा दिखै। वो तो गया ही, किसी खुभात तै बनाया था। अर 6 महीने हो गए उस बहू नै। कहीं ना चित पाछै आपां नै कौन सा सुख चैन का टूक खाया सै। ना, कित खाया है? नू रह गई तो अपणा रह भी के गया पूरे। सही कह सै। और ऐसा काल। घणे। तै भी कोनी मानी जिब तो। हैं? मैं के करूं थी, मन्नै तो नू लागै था, हक दिखाया इस छोरा का रह जाएगी। एक बात बताऊं स्याणी तन्नै, जो आपां नै कर्म कर रखे हैं ना, उसकी तो सजा भुगतणी पड़ेगी। या तो मन्नै भी लागै सै, उस बहू की आत्मा सताए उड़ी, आपां नै वही सेध री सै। अर नू कह्या करैं, आत्मा तो किसी पशु पक्षी की भी ना सताणी चाहिए। अर आपां नै तो अपणे घर में अर अपणी बहू के गैल वो जुल्म करे सै। बहुत कट्टर आदमी कर सकै है। ठीक है स्याणी, जितनी जिंदगी रह रही है ना, वा रो रो के काटणी है। एक काम कर ले तै, किमे थोड़ा बहुत पीपो चून बच रहा है ना, दो रोटी पोए ले। अर मैं इतणे गाम में जाऊं, किते लासी लूसी मिल गई ना, मैं मांग के ले आऊं, उसके लिए घूट घूट खा ले। ठीक सै स्याणा, लिया। सही कही सै, भगवान के घर नै देर सै, अंधेर कोनी। हमनै कदे नू ना सोची थी अक म्हारे गेली भी उल्टी कहाणी बण जाएगी, पर यो तो सच्चा न्याय करे सै ना, सारे जुल्म सहने पड़ेंगे। जल्दी आ जा, लकड़ी बाहर है। या तो मन्नै राजेश भाई की बहू लागै सै, पर या उरै करे के है? भाभी, अरे एक बात और है, इसनै देख भी लिया मैं, पर अगर या मन्नै जाणती ना तो बोल भी पड़ती। राहुल, तू भी किसा पागल सै, केड़ा कौन हो? अगर देखे ना तो बोल ए लेती। ताला बंद है, घर के कड़ै गए सारे? नौरम देखे एक बार। मैं कहूं थी, आज का तो जुगाड़ हो गया। अर तड़कै के बणागी, खाण पीण नै किम्मे भी ना बच रह्या। तड़कै ल्यावां किते न किते तै, मांग के ल्यावां, के बणां? माँ, बाबू। बेटा। राजेश। मेरे बेटा, तू बेटा, इस हाल में के बात बेटा? हड़। माँ, मैं उड़ै लड़ाई में नाले में पड़ गया था, मेरे गोली लग गई थी। भला उस आदमी का जिसनै मैं बचा लिया। हे बेटा, मान को उसके तो जुग जुग खेड़े बसियो, मेरा बेटा बचा लिया। ठीक हो गया बेटा। आज बेटा तू बैठ। माँ, बैठ तो मैं जाऊंगा, नैना कोनी दिखदी, अर घर का भी ताला लाग रहा था। बेटा, नैना का तो तू नाम ए ना ले, अर घर का ताला के, म्हारी तो किस्मत का ही ताला लग गया। नैना ने इसा के कर दिया? बेटा, नैना ने तो इसा कर दिया, जिस दिन तै तेरी मरे की खबर आई थी ना, उसके तेवर बदलते जावैं थे। अर उसने तेरे दिन भी ना होण दिए, उस तै पहले आड़े तै पाट आगी। अर और तो और घर का सबकी मुंह बार के लेगी बेटा। ना माँ, नैना इसी कोनी हो सकदी। मेरे तै वादा करया था उसने। बेटा, हम के झूठ बोलां? हम इब आड़े इस प्लाट में रहवां, बर्बाद करके, अर वा काला मुंह करवागी, गाम में बोलण जोगे भी ना छोड़े। कित्ते भी लिकड़ा, नीची कूदी करके लिकड़ा। तो घर कै ताला क्यों लगा राख्या, घर नै क्यों कोन जांदे थाम? बेटा, किम्मे ना बच रहा, सब किम्मे बिक लिया, हर कती धरती मार लिया पत्थर। हाँ बेटा, राहुल। हाँ भाई। तू ठीक है भाई? मैं ठीक हूँ भाई साहब। और तेरे बारे में खबर तो हमने किमे और सुनी थी। भाई, भगवान का शुक्र सै मेरा बेटा आ गया। अरे भाई, तेरे तै एक बात बतानी थी मन्नै। हाँ बेटा, के बतावैगा? सारे नै बता दे। भाई, नैना भाभी देखी थी मन्नै। हैं? नैना देखी थी? हाँ। कित? ताई, थामने तो राजेश तै बताई भी ना है। थामने उसकै गैली के करया था? थाम बताओगे या फिर मैं बताऊं इस तै? के कह माँ यो? हमने के कर दिया बेटा? ताई, जो तू ये मीठी मीठी बात लगाण लाग रही सै ना, इतनी भली सै कोनी तू, हैं? भाई, एक काम कर, तू मेरे गैली चाल। ये बात तो है ना, आपां फेर भी कर लेंगे, पहला भाभी तै मिल ले। गैली तो भाई चाल पड़ूंगा मैं, पूछ तो लूं करया के इन्नै नैना गैली। सुन, ये बात है ना, आपां ओड़े चल के करांगे, भाभी बता दे तेरे तै सारी बात। चल। इब के होगा स्याणा, चल, आपां भी चालां सां, आड़े के करांगे? या बात तो ठीक कह तू, अपणे गैल किमे गलत हो ना, उस तै पहले उसके पांव पड़ जा, माफी मांग लेंगे। हाँ जी तो। चल तावड़ी। राजेश। रेडी? जाइए आप पहले। चुप, एक्शन। आजा राजेश भाई। भाभी, भाभी। कौन सै जी? राम राम जी। राम राम जी। भाई राजेश, बैठ जा। पिछाणे कोन्या जी। जी, आप कोनी जानते, अर ना मैं आपने जानता। मैं तो सिर्फ मेरी भाभी ने जानू हूँ। भाभी ने? भाभी ने? कौन भाभी? भाई। वो नैना रहवै ना इस घर में। हाँ? हाँ। एक बार आप मिलवा दो, आप कोनी जानते, हम जाणां मेरी भाभी ने। यो कौन सै? यो उनका हस्बैंड है। हस्बैंड सै? बेटा, हाँ। बुला एक बारी। नैना? हाँ भाई। क्या हो गया? आप? नैना। भाभी। तू कित चली गई थी? भाई। मैं तो किते कोना गई थी, माँ बाबू ने धक्के मार के काढ दी थी। भाभी ने तो है ना, ताई की अर ताऊ की इतनी सहन करी है जिसकी कोई हद नहीं। अर रही तेरा बड्डा भाई की, उस बेवड़ा ने तो है ना, भाभी के गेली कहंदियां ने भी शर्म आवै सै, इसी इसी हरकत करी है। अर भाई, इब है ना, उनके करया की सजा वे भुगतण लाग रहे हैं, तन्नै कोनी बेरा। तो यो कसूरवार कोनी के? इसने इतना अत्याचार करवाया इन पे, यो के कर था? रुक जा बेटा, रुक जा। इनका मामला सै, एक बारी इन्हें के मुंह तै सुणना चाहवां सां हम। भाई। तो माँ, मामला भी अपना भी है, मेरी भाण कोनी के भी आ? भाई, सै बेटा। मन्नै तेरे तै बताई तो थी। हाँ। इसके गैल तो होया था मेरा ब्याह, जो शहीद हो गया था, पर भगवान की दया तै इब ये ठीक है। भाई, बेटा। इनकी इसमें कोई गलती कोनी। बुरा तो इनने करया था। ताऊ, और तो मैं बोल लिया कोनी। अरे, इसा देख के बात करण लाग रहा हूँ। उड़ै तै ना, चले जाओ। ठीक करण लाग रहा हूँ। भाई, इनने है ना तेरी बहू धक्के मार के काढी थी। अर बेरा है, इनने के कही, आखै ना, के तो तू रविंद्र गैली ब्याह कर ले, ना तो है ना, इस घर तै बाहर लिकड़ जा। अर भाभी ने बेरा के कही, भाभी की जबान पे ना सिर्फ एक ए नाम था, मेरा राजेश, मेरा राजेश, मेरा राजेश आओगा। ठीक है, अर पर इनने तू है। बाबू, नैड़ क्यों झुका रहा है? बोलता क्यों कोनी? भाई, म्हारी गलती हुई। या गलती है बाबू? शर्म आणी चाहिए तन्नै ओड़ बड़ण नै। बेटा, हम बहुत बड़ी भूल करी बैठे सैं, हमनै माफ कर दे बेटा। भूल? गुनाह है ताई यो तो, हैं? हम इतने अंधे हो गए थे के लालच में? हमनै मिल तो गया बेटा। माँ। हमारे लालच का फल भगवान नै कर तो दिया वीरान। माँ, के फायदा तेरे माफी मांगे का? जब उस दिन मैं मर जाती, जब यो मेरा भाई ना बचावै मन्नै। भाभी, तन्नै या बात कुकर सोच ली? तन्नै एक बार भी कोनी बताई, अर ना इननै बताई म्हारे तै। कम तै कम परिवार तो तेरे गैल ही था, हम तो तेरे गैल ही थे भाभी। जब घर के साथ छोड़ दे, तो और आप के आस राखो? बेटा, इसका तो इसा भुंडा भेष हो रहा था। शुक्र सै मेरा बेटा भागवान था, इसनै मिल गया और घर नै ले आया। देखो जी, सारे है ना, अगर हम पां धो धो के पिवां ना, वो भी कम सै। जिस घर में बहू बेटी की इज्जत ना हो ना, वो घर कोनी हुंदा। ठीक कह सै मेरा बेटा, जिस घर में बहू बेटी की इज्जत नहीं होती, उस घर में लक्ष्मी का वास कदे नहीं होता। ये देख, आज भगवान नै मेरे सब क्याहें की मौज दे राखी है, और इस बेटी के कारण मेरे आज सर में ठाठ हो रहे हैं घर में। सही कह माँ, देख अपना कितना बढ़िया काम हो गया और मेरा रिश्ता भी हो गया नौकरी लागण का। हाथ जोड़ूं अर आपके पैर पकड़ूं। अर बेटी, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, तेरे पैर पकड़ लूं बेटी। ना माँ। मैं माफी मांगण के लायक तो कोनी, पर माँ, मेरे पैर पकड़ के मन्नै पाप की भागी ना बणावै। तेरे हाथ मेरे पैरां कै नहीं, मेरे सिर कै होणे चाहिए। सुणो जी, या मेरी बेटी सै, यो मेरा जमाई सै। आज जीजा साला अर या म्हारे घर में बेटी। मैं मेरी बेटी नै मेरी नूहां तै दूर नहीं करूंगी, मेरा जमाई मेरी देहली पर रहेगा। देख ले माँ, तन्नै तो इसकै धक्के मारे अर या तेरी इज्जत करै है। बेटा, अपणे घर नै चालो बेटी। उस घर नै तो छोड़ आया माँ, इब कोनी जा सकदा, अर हम अलग रहवांगे इब। बेटा, हम क्यां के सहारे रहवांगे, हम किस तरह जीवांगे? म्हारे में के रह गया इब? ताई, थमनै पहला कोनी सोची या बात? इब जब ये कहण लाग रहे हैं ना, तो उरै तै लिकड़ ल्यो, आच्छी रहेगी थारी। अर जी, म्हारे घर में रहो भी मत ना। देख, मैं तो हाथ जोड़ूं सूं। हाँ, सुण सामण, इनकै मुश्किल तै खुशी आई सै। राजेश, तू इन्हें धक्के दे के काट दे।